तो भाई लोग कल पवन सिंह के एगो नया गाना रिलीज भइल बा आ उ गाना के इतना हालत खराब बा कि हमरा से अब देखल नइखे जा। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। ना भाई लोग, जब से खेसारी लाल यादव और पवन सिंह एक भइल बा लोग, तब से इनका लोग के एकहु गाना चलते नइखे। झूठ बोलो, जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो। ना भाई लोग, हम झूठ नहीं बोलत। देखो लोग, तू ही लोग अपन अखिया से ई खेसारी लाल के नायका गाना ह जौना पे 7 दिन में 1.8 मिलियन व्यू गई बा। तू ही लोग सोचा लोग, जब भी लोग विवाद करते रहे लोग, तब इनका लोग के गाना वहाँ रॉकेट लेकर उड़त रहे। एक दिन में 2 मिलियन व्यू आवत रहे, लेकिन अब इनका लोग के गाना पे 2 मिलियन व्यूज लियावल मुश्किल हो गई बा। गजब बेइज्जती है। अब बहुत लोग कही कि इस सरवा फेन विवाद करवाए के चाहता, तो तारा लोग से एगो बात कहे के चाहता नी कहीं का। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ई भोजपुरी इंडस्ट्री ह, बिना विवाद के दाल नानू गली। मगर फिर से ई लोग खोदा खोदी चालू कर दी लोग नू। मतलब कहे के ई मतलब बा, फिर से ई लोग कंट्रोवर्सी कर दी लोग नू, तो इनका लोग के गाना ट्रेंडिंग में जाए लगी। ये बड़ी अच्छी बात कही आप। देखत का बारा लोग लाइन चल गए। क्यों? किस लिए? कैसे? ऐसे नहीं हो सकता। आ वीडियो पसंद आई होई तो चैनल के सब्सक्राइब कर लोग, आ वीडियो के जौन मन तौन कर लोग। लेकिन जिन कमेंट में गाली दिहन उनकर अगला वीडियो में कचड़ी सुधार।